मनीषा। हाँ माँ। कपड़े धो के सूख भी गए के? मैंने धोए कोनी। धोए कोनी? हाँ। क्यां तै कोन धोए तो? क्यां तै क्यों था, मेरी दोस्त का फोन आ गया था अर मैं बात करण लागी, मैं तो न्यू ही भूल गई कि कपड़े भी धोणे थे। हाय बेटी, सहेली गेल्या बात करणा तो तेरै याद रही अर घर का काम याद ए कोन रहा। के बात माँ, इब माइक में बोलूं के? कह तो दी एक बार कि कोनी याद रही, कोन धोए लत्ते। ये तो गलत बात सै बेटा। ठीक सै, घर का काम ए नी करेगी, के फायदा है फिर तेरा बहू ल्याण का म्हारै? तो माँ फिर के होग्या, मन्नै नी धोए, तू धो ले, लड़ाई करण तै के हो जागा? इतनी देर में तू मेरे गेल माथा मारै, कपड़े धो जा यार। हाँ ठीक है बेटा, ये बहू के आगै मैं काम करूंगी, बहुत सुथरी लागूंगी, लोग के कहेंगे? लोगां के कहण तै के होगा, वे अपणा काम कर जांगे, काम तो अपणा करण तै होगा, अर मैं करूँ आप करो एक ए बात सै। ये दुनिया तै भी मतलब सै हमनै, इस दुनिया में रहां हां, इसे में पैदा हो रहे हां। तो फिर मैं रहण लाग रहे, मेरे सिर पे क्यों चढ़ण लाग रहे हो? इसी बात करण लाग रही, सिर पे चढ़ूंगी और क्या करेंगी? बेटा, इतना तो जाथर भी कोन्या, तेरे सिर पे चढ़ जाएंगे। और तू बहू सै अक आड़े की छोरी है, बेबे लागे है मेरी। तो ससुरा हूँ तेरा। तैं तैं बाबूजी जबान चला रही। मन्नै ब्याहण खातर गए जिब थम न्यू कही थी कि बेटी बणा कर राखांगे, तो मैं बेटी बणकर रहूंगी। काम मेरा वाड़ है, बेइज्जती करवा के धर दी तन्नै। मन्नै के बेइज्जती करा दी? अरे, ये मैं संस्कार लेगा, ये क्या मैं कहते हैं? देख ले पर। बाबू किसी पंचायत जोड़ राखी सवेरे पहली। मन्नै क्यों पंचायत ना जोड़ रखी, तेरे माँ बाप ने जोड़ रखी है। मनीषा, के बोलण लाग रही? मेरे माँ बाप तेरे भी तो लागते होंगे किमे। जब मेरे तै न्यू बात करेंगे तो मेरे किम्मे भी कोन लागे। अरे तन्नै दिखता कोन्या, सिर पे पल्ला भी कोन्या इकै। गाम में रहां हम। किमे बात भी होगी, बताओगी। तो इस पल्ले तै के हो जाएगा? मुंह तो देखे रख्या इनने, जो देखण खातर गए ब्याह खातर, जिब मुंह कोन देख्या था मेरा? अरे तो छोटा बाप की कोनी हो, इसने सिर के ऊपर धर लेगी तो। अर फिर न्यू कहा करैं, लुगाई जब मरे ना, सिर उघाड़ राखे, तो उसकी गति कोनी होंदी। ठीक सै? सिर तो सिर ढकणा चाहिए लुगाई नै। तेरा ज्ञान माँ तेरे धोरे राख, ठीक सै? अर एक बात और, जिब मन्नै ब्याहण खातर गए, थमने या बात मेरे घरक्यां तै क्यों कही थी कि हाँ, कुछ दिन में सरकारी नौकरी लाग जागा, आराम तै बैठी खाइए, बैठा खाणा है के यो, कदे खेत में चल जा, कदे डांगरां का कर दे, कदे घर का कर दे, नौकरानी ना हूँ इस घर की। अरे तो भूखी मरण लाग रही के? खाण नै कोन मिलता के तन्नै? के भी बोलण लाग रही, बड़, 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 बड़। के देसी घी खुआओ तुम मन्नै? देसी घी खुआओ सै अक ना खुआओ सै? ब्याह ने कितने साल हो गए? 6 महीने भी ना होए हैं, बुढ़ा हो गया, लाग जाएगा नौकरी। तो तुमने न्यू कही थी कि ब्याह के कुछ दिन पाछे ही नौकरी लाग जागा। 6 महीने के मन देखते नहीं, इबले तो नौकरी लाग्या कोनी है, आगे के भरोसा नौकरी लागे कोन लागे? तेरे माँ बाप ने तो म्हारे तै न्यू भी कही थी, म्हारी छोरी गऊ है, और तू ही अमरीशपुरी की बुआ हो रही। 60 साल की होगी मेरी माँ, मेरे बाप के सामने आज लग न्यू ना बोली, अर तू बोलण लाग रही है, शर्म कर ले किमे। मन्नै तो कोनी शर्म, ठीक सै? भाई। मैं न्यू कहूँ, आठू आले की बता दी है, अर किमे ना तेरा इन बातां में ना माणस हो जा। तो एक काम करना, ठा ए दे, और फिर मैं भी देखूंगी, 112 फोन करूंगी ना। ये करवाओगी, फोन करवाओगी 112 पे। रुक जा। रुक जा। देख लिया ना मन्नै, थम चाहो न्यू के या मर जा, पर मैं मरूं कोनी। तो मर जा, देश खाली हो जाएगा। मैं मरूं कोनी। और ना इस घर में रहूं, मैं अपणा घर नै चल जाऊंगी, ठीक सै? फिर देखूंगी कौन आओगा लेण। बात सुन ले, या जबान है ना, या ए खराब है तेरी, और तू सही सै, ठीक है? मैं तो पूरी खराब हूँ, ठीक सै? अब मेरी बात कान खोल के सुन लो, मैं जाऊँ अपणे घर नै, और जब कोई भी मन्नै उड़ै लेणे खातर आ गया ना, तो मेरे तै बुरा कोई ना जाणियो, ठीक सै? सुणे, जा ना तो एक बात और सुन ले, मैं लेण कोनी आऊं, मेरे लेखे चाहे कितने कुआं में पड़िए। कोन्या उल्टी मैं। कोन्या उल्टी। बस माँ, पहले दिन का रोया करता, ना करो, ना करो, ना करो, जिब तो थमने ठाडा घर दिखा, इसे लाड लड़ाया करे ठाडा घर के बालक। फिर अरे या मरी थी। और ले लो धन। ये ना चाहिए धन। 4 लाख की एफडी नै के खा के मरोगे, जब सारी उम्र बुढ़ापा में टूक नहीं तो। हाँ, मैं एकली खाऊंगी। सेती मेरी जिंदगी वीरान कर दी। और बा पागल सूं। न्यूए घर उजड़या करे माँ। अरे सारी दुनिया अपणे बालकां नै ब्याह है, कौन कौन ब्याह दे? ब्याह जोगा हो रहा तो मन्नै ब्याह दिया। तो ठीक सै? ब्याह दिया तो न्यू थोड़ी कही थी मन्नै, माँ गरीब घर की लिया जोड़ा करता, माँ धन का के करेगी? मन्नै 100 बार समझाई पर माँ तन्नै मानी नहीं मेरी एक भी। तो वा एफडी मेरे नाम कोनी, अगली का ही नाम सै, उनके माँ बाप नै उसे के नाम करवा के दी सै। और बहू भी को ढंग सिर की लियांदी, खरणा बिगाड़ दिया तन्नै। खरणा तो जिद बिगड़ेगा ना, वो डटेगी आड़े। डटा तो कोनी। ठीक सै। या चीज तो मेरा मुंह तै कुहा ले, कौन डटा है और कौन ही बसावे? 6 महीने ब्याह ना होए हैं। इब तो पहली अगली इसी इसी बोलण लगी, वो घर भी बसाओगी। कोई ना। कर दी मेरी जिंदगी बुरा, बिरान। लगवा दियो दूध पर, मन्नै खा लो। मैं क्यों खा लूं? मेरे बस की है? वो तेरा फूफा खा रहा है। अच्छा, सब के मतलब मैं करूँ, हैं? सारे, सारे काम। हाँ, सारे आप काम तो सो भले बेरा है। ठीक सै, मैं भुगती बैठी हूँ ना, मन्नै बेरा है जिसे सो। कोई बात कोनी, आड़े माथा ना मारया कर। इस चिड़िया के दो बच्चे थे, अर किसे घर में घालणा घाल राख्या था उसनै, अर उड़ै ब्याहगी वा। फिर माँ? फिर मैं के था, अपणा सोमबीर बरगा बाहर मारया बगा के हालणा, गेल बच्चे थे उसमें। ऐ के वा चिड़िया चां चां करदी, सोमबीर के सिर पर टा टा करदी फिरै। तो माँ, माँ नै बालकां तै तो प्यार होए है। हाँ, अर भाज के भीतर आया, माँ, या चिड़िया मेरे गेल क्यां तै पड़ रही? मैं भाई, किमे न किमे तो तन्नै करया इस चिड़िया का। अपणे घर की कहाणी है के यार? हाँ, जब अपणा घर आ, उसा ए घर था, छान छून थी, ये तो पाछै बणाया सै। जब की बात सै, छोटा सा था, 10 एक साल का, गैल गैल हो री चिड़िया। ऐ के? फिर क्यूकर पैंडा छुटवाया तुमने? नू बोल्या, माँ, वो फूस सा था ना, मैंने बाहर बगा दिया चिड़िया का। मैं कहा, रे, वो फूस कोन था, इसका घर था चिड़िया का। देखे, जब ठा के ले आया, वो घर उल्टा ए उड़ै धरया, जिस माँ? चिड़िया नै गेल छोड़ी। माँ। हाँ बेटी। ठीक सै भाभी? हाँ, मैं ठीक हूँ, बैठ जा। बेटी, बेटे वो कित सै? माँ, उननै तो किमे काम था अर मेरा जी करै था कि मैं आप तै मिलण आ जाऊं, फिर मैं आ गई। अच्छा। तो छोड़ के तो गया होगा? हाँ, छोड़ के गए हैं, बिल्कुल अड्डे तै ही। अच्छा, फिर फोन आ गया कंपनी में तै, तो फिर नू बोल्या, मन्नै तो जाणा पड़ेगा। बता, आड़ै लगा। ये छोड़ के तो घर के दूर था। आड़ै लगावा तो 100-200 मान के दूं, अरे बता, मैं के खोसूं थी किमे, मिल जांदा मन्नै। ए माँ, वा 8-10 हजार रुपये की नौकरी है, अर जै कहा नी मानै तो फिर वा भी हाथ तै जागी। ले बेटी, ठीक सै। अर तू के बालक रह रही, स्याणी हो रही सै, आगी अपणा घर के। बैठ जा भाभी। मैं चाय पाणी बणा दूं, बतलाओ इतना माँ बेटी। ठीक है भाभी। नू बताओ, थारी सासू ठीक सै के? सारे ठीक सैं, सारे राजी खुशी। अच्छा, रुकण खातर भेजे होगे? हाँ, बिल्कुल। मैं तो कई दिन लगा के जाऊंगी मैं आड़ै। बढ़िया सै। बाकी झूठ बोलो, आई बार नुए कह दो, अर जब मैं बुला ले मौसी तमने। ना ए भाभी, इब का तो मैं कति कह के आई हूँ कि जब लग मेरा मन करेगा ना, इतने मैं म्हारे घर नै डट के आऊंगी। फोन ना करियो इब। नू ठीक सै, तेरा जी करे जिब रुकिया तू। ना बेटी। बैग में धर दूं भीतर। हाँ। फोन तो करेंगे, बटेऊ का नू फोन करे बिना बता क्यूकर जी लागा सै। माँ, तन्नै बेरा है ना, आई बर घर नै आंदे आंदे फोन आ लेगा, कद आओगी, कितने दिन डटेगी, तेरे तै नू कोई तावली आई है, तो मैं तो इब कड़क के आई। मेरी माँ का घर है, मेरा जी कोन लाग रहा मेरी माँ बिना। मैं तो कोई दिन लगा के आऊंगी मेरी माँ धोरै। और देखी बेटी कितनी माड़ी होगी, ठीक सै किमे घी चुप्पड़ खुआ दूंगी, बड़ी मोटी हो जाएगी। ए माँ, घी तै तो एक बात और याद दुआ दी, मेरा ने डिब्बा वाला घी लेके आवा है, उसके अंदर इसा घी लिकड़ा माँ, जमा ए तो बास आवे, ना रोटियां पर लगाया जा, ना खाया जा, उल्टी और पड़न हो जाएगी। अर फिर नू कहेंगे, यो घी खा खा के ना मोटी हो जाती तावली तावली। ठीक सै बेटी, और बढ़िया बढ़िया सूट ल्या रखे तेरे, आपकी पसंद के सी मिली है। कोई न्यू बाजू, कोई न्यू कट बाजू, आजकल चाल रही सै, बहुत सुथरे पहरन छोरी। मेरे तै ना माँ कई बार बैठा कोन रह जा, कड़ में दर्द हो जा है। इब कल तो मैं टेलर के गेर के आऊंगी, उड़ै तै सिमाऊंगी सारे सूट बाहर तै। अच्छा, क्यों, खुशखबरी सै के? ए ना ए माँ, इबे कड़े, इबे तो मैं नू सोचू हूँ, सरकारी नौकरी मिल जा ना तो सही काम हो जा। अर ब्याह तै पहले तो नू कहवै थे, 6 महीने में छोरा लाग जागा, 6 महीने के भीतर भीतर, देख ली, 6 महीने पूरे हो गए। ये नौकरी का तो ना भी कोनी करता उनका मुंह तै। कोई ना बेटी, लाग जाएगा, लाग तो रहा सन, छोटी मोटी नौकरी तो सही। माँ, थमने भी के देख्या यो? अपना घर देख, कितना आलीशान रह्या, अर एक वो रह्या। भोली बेटी, पीर का घर देख के नहीं चाल्या करे, वो घर देख्या करे जड़ै तेरा सुरग सै उड़ै तो, यो घर सै तेरा। या तो सै माँ। हाँ। पर इब के बात, सारी बात आज ही कर लेगी? चल, भीतर चल ना। हाँ, मन्नै तो भूख सी लाग रही है, रोटी बनवा दे भाभी तै कह के ना। ये बनाई और चूरमा खाया कर तू गुड़ का, वो बना दी। चलो। चल। भगवान। के बात? इतना भी काम में बिजी नहीं होना चाहिए कि घर आली की तरफ ध्यान ना हो। माँ ठीक है कि नहीं, मरे है कि जीवे है, कोई मतलब ना है के थमने मेरे तै? ना है। के बात? फिर इसा क्या रहा है इसमें? ऑफिस टाइम पे करो ना ऑफिस का काम, कम से कम घर के टाइम पे तो हमने टाइम दिया करो। हाँ, वो थोड़ा सा आप तै बात कर रही हूँ मैं, सुणता कोनी के आपने? हाँ, काम करूँ था मैं, बता। अब मन्ने के दिखे है काम करो? मेरी तबीयत इतनी खराब हो रही है 2-3 दिन तै, मैं 2-3 दिन तै बोलण लग रही हूँ आपने, डॉक्टर के ले चलो, ले चलो, पर आपने उस चीज खातर भी टाइम कोनी। अरे, मन्ने लगे वायरल बुखार है यार, हो जाएगा 2 दिन में ठीक। तो उसके लिए भी डॉक्टर के तो जाणा पड़ेगा। तो दवाई तो है ना घर ने, एक आधी दवाई ले ले ना, आराम लगे। आपने के लगे, 2-3 दिन हो गए कंटिन्यू, मैंने दवाई कोनी लेके देखी है? घर का काम भी करना पड़े है यार मन्ने बीमार ने, क्यों ना देखते आप मेरी तरफ? हाँ ठीक है, तो नहीं लाग रहा आराम, तो आज शाम ने चाल पड़ांगे डॉक्टर के। अभी भी शाम पे बात गेर दी, शाम होण में 4-5 घंटे बाकी हैं, इतने में बाट देखे जाऊं? और के, 1 बज रहा है, धोळा दोफारा है, कती सर पे खड़ा है सूरज, और बीमार हो जाएगी। डट जा, शाम ती रेस्ट कर ले आराम ते बैठ के। बहुत अच्छी बात है, बहुत बढ़िया। इस काम तै ब्याह कर ल्यो और फिर मेरे तै ब्याह करने की क्या जरूरत थी? इतना कोई बिजी ना होता काम में जितना आप दिखाओ मन्ने। इसी तो कितना था मैनेजर, थारे नीचे 1000-2000 आदमी काम करे जिन्ने थाम ए संभालो। खड़े हो ल्यो उरे तै, साइड में जाके कर लो अपना काम किते। कोनी जीण दे मन्ने किते भी। अरे विशाल, तेरी सैलरी आ ली? आके जा भी ली। जा भी ली, क्यां बरत दिए? बरत दिए, घर का खर्चा में लाग गए किमे, फिर एक आधी चीज लेणी थी मन्ने, कपड़े लत्ते लेणे थे, वे लिया। मैं सोचा था मैं विशाल पे ले ले यार 5000 रुपये, आईफोन की किस्त कटनी थी यार। रांगे खैर, वे भी दे देंगे, चल कोई ना। उसको मांग ले चला दोस्त पे। ना मांगने की जरूरत भाई। नहीं तो पड़े। मनीषा? मनीषा, एकदम तो तू? क्यों, के बात, मन्ने देख कर राजी ना होए के? ना बेबे, कती राजी हाँ हम तो। किसी बात ना कहन दियो तो बताओ, मुंह उल्टी चल जाएंगी। अरे नहीं, नहीं, किसी बात करे तू? इसकी मजाक करने की आदत गई कोनी, इब ती देख ले, ब्याह दी ठा दी, फिर भी नुए है। बालक तो बालक ही हो। सारा में छोटी जो हूँ, बालक तो रहूंगी। और ऊं भी, कै दिन हो गए थम फोन करके पूछदे ही नहीं, राजी है, खुशी है। अरे वो काम में तन्ने बेरा नहीं कितना स्ट्रेस हो जाए यार, उसे में सर दर्द रही जाए कड़े। बेबे तन्ने बेरा है, ब्याह ठाए पीछे घर ने को टिकण दे हमने, काम तो करना पड़ेगा। इब यो ल्या दे, इब टिक्की ल्या दे, इब सूट ल्या दे, इब इस चक्कर में तो फिर कमाना पड़ेगा। क्यों रे विशाल? अर ऊं भी भाई, थारी ने एक ए बाहण है, या बात भी याद रखियो। कदे काम का चक्कर में न्यू भी भूल जाओ कि म्हारा कोई भाण भी है। याद सै, याद सै, के बात होगी, नू कहते हो रही है, तू इतना गुस्सा क्यों हो रही है? याद सै, तेरे आगे खड़े हैं हम, क्या की टेंशन तन्ने? चाहिए तन्ने, बता। ना तो मन्ने क्या चीज की जरूरत है और ना मन्ने क्या की टेंशन। बस मैं तो नू ही उलाहना देऊँ हूँ कि मेरे धोरै फोन फान कर लिया करो, हालचाल बूझ लिया करो, मरूँ हूँ कि जीऊँ हूँ। मरूँ हूँ कि जीऊँ हूँ, इब्बे के उन सब बुढ़ी होगी तू, जो तू मरण का नाम लेवे है। के उल्टी उल्टी बात करी जा सारी हाण? और तो छोड़, तू पहले तो नू बता, तेरे सास ससुरे ठीक हैं? हाँ, सारे ठीक सै भाई। और ना तन्ने आण तै पहला फोन करया कि मैं तेरे खातर मंगावां कचौरी और वे समोसे भी तो खाया करे रे। मंगावां के, इस पे मंगवा ले रे। और इसके पीसे कर देते खत्म है, तू ही नहीं ले आंदी। तू बता, बटेऊ फोन करया करे आई बार, किमे गड़बड़ तो नहीं है, ठीक तो है ना सब किमे? बटेऊ के फोन करया करे? क्या का फोन करया करे बटेऊ? खातर मैं तो आया करूँ और कौन आया करे? तो फिर बिजी हो रहा होगा किते काम कुम में, ज्यूकर थम बिजी हो जाओ, वो भी काम कुम में नू ही बिजी रही जा है। अच्छा, अच्छा। चलो ठीक सै, कोई बात कोनी, ये बाकी तो वही बात सै बाहर आई। अच्छी। तुम बात ना मत ना घुमाओ, जाओ किमे खाण का ले आओ। के खाओगी, नू तो बता दे। वो एक कचौरी समोसे, इब तो गिणवाओ थे आंगलियां पे। कचौरी समोसे। सारी चीज ले आओ। हाँ, जाओ, सारी चीज ले आओ। घूंट मार के क्वार्टर भी ले आओ एक। भाई, के थम भी। वो काम थारे पाछे लागा बस। माए। हाँ भाई। के बात, उदास क्यां तै? अरे, उदास भी ना होऊं के? किमे बात भी माँ, किमे दुख है के? तेरा पैर पुर दुख है के? किमे कोनी दुखदा बेटा मेरा। मेरा तो बाहर लिकड़ना ए महाभारत हो गया। बाहर लिकड़ना के हो गया? कौन से धनु तो बता। वो पड़ोस वाली ताई गुड़ी के आज फिर? अरे भाई, जितनी गली मोहल्ले में लुगाई सै ना, लिकड़ू बाहर ना, सारे ताने देवे सै, अक बहू काढ दी होगी घर तै। कुण सी का हुआ? मेरे स्यामी ल्याओ ना, उनने ना दिखदा। अक स्यामी बोल्या करदी, घर का काम ना करया करदी, आगली ने लखण ए कोन था क्यां का, पहरण का उसने बेरा था ना, ओढ़ण का उसने ना, उसने तो आंख राखी थी, फूड चालै आंगण हालै। ठीक सै बेटा, लड़ाई तो सबकी माचै है, किसकी कोनी माचदी। फिर मैं नू कहूँ सूं, जाके लिया बहू ने। बावली हो रही के माँ, तेरा दिमाग तो ठीक सै। मैं कोन ल्याऊँ, अपने बस की विद्या कोनी आ। ना भाई, म्हारा ही दिमाग ठीक कोई ना। तू भी हमने कहवै, वा तेरी बंदो थी, वा भी म्हारे सिर पे चढ़ी रह दी। बाबू। माँ बाप होण की गलती कर दी क्या? बाबू, उसकी तो मैं किमे कह ना सकूं, बाकी मैं तो थारे स्यामी आज लगती ना बोला हूँ, अर भगवान करे मैं बोलूँ भी नहीं कदे थारे स्यामी। तू तो दो पीसे के कमाण लाग गया, नौकरी के लाग गया बेटा? जब माँ है ना हमारी, कहना ए कोनी मानदा। तो माँ, तू उल्टी बात करण लाग रही है। नू कह, तू तो उसने लिया, इब किस तरह जाऊंगा, मेरी बेइज्जती कोनी होगी उड़ै, मन्ने नीचा देखना पड़ेगा। सुन लो। फिर और के करां भाई? पड़ी रहेगी उड़ै, ठीक सै, मैं तो अपना काट लूंगा, हंस बोल के अपना टेम ने दुख सुख पागी। तन्नै बेरा है क्यूकर रिश्ता होया था? 10 रिश्ते आले आ लिए थे, सब नाट गे। 11वां रिश्ता होया था यो, क्यूकर हाथ पां जोड़े मन्नै लोगां आगे। बैठ जा। कोनी लेनी वा, आप आ जा जी, आप दही इतने रूसता है, आप आओ जी। हाँ, इसने भी स्याणी बात कर दी, तो के बावळा सा दिखा है उतना। स्याणे तो हम सो, हम तो पागल हाँ धणी बीर, है ना? तो माँ, तू नू बता, चल तेरी बात बड्डी करूँ, मैं चल जाऊंगा थारे का थोड़ा। अरे वा आ भी जाओगी ना, अर जब वा आंदी है फेर तै नुए करण लागी, फेर किसने कहोगी तू? हाँ भाई, न्यू कहा करें, रूसे न तो मनाओ नी, अर पाटे न समारे नी, काम क्यूकर चालेगा? बेटा किम्मे आट कोनी, घर बसाण खातर आप इन झुकणा पड़ेगा। बात सुन ले भाई माँ, ब्याह करवा लूंगा और किते, चाहे धरती का ओड़ पर कित्ते कर दियो, नाटदा कोनी, पर एक तर लाख तक उसने नहीं लाऊं मैं। अरे तू म्हारी नहीं माननेगा, ओड़ जोड़ नहीं करया था। आदमियां में बैठूं मैं, बेइज्जती होवे है, लोग बाग के बेरा के के कहवे हैं। म्हारी इज्जत, तेरी इज्जत कोन्या? तो बाबू, थारी इज्जत ने सोच के यो फैसला लेण लाग रहा हूँ, और जो भी करूँ ना, मेरे अनुसार मैं सही करूँ, गलत कोनी करदा। भाई, आप दी इतने, आप आओ दी, जब तुम्हारा था ना घर के हालात, जब आड़ आप आ ली थी भाजी भाजी, अर लीन, तू नहीं जाने लीन हुआ, ठीक सै। ओ म्हारा पित्तर, ठीक सै, चुप रह, तू कहो जो करे होगी, जा इब कर ले काम। ये और ज्ञान बांटा सै। और है ज्ञान, ठीक सै, माँ बाप का कहना मान्या करे। और ब्याह बार बार ना होया करते। ठीक है तेरा बाबू, ब्याह किते धरे कोनी आड़े, प्रसाद कोनी ना, मंदिरा में जाके ना लिया होगा तू। दुनिया यूपी बिहार ते ब्याह के ल्यावे है, और वे सारे सामान ने चुग ले जिया है चौथे दिन। यो और काम करवा दे म्हारी गेल। तो या उन तै घटा कोनी, दो चंदे ऊपर का हूँ उन तै भी। ना मेरा मुंह खुलवाओ, ना मेरी जबान खुलवाओ, मैं चुप बैठा हूँ, चुपे रहण दो मन्ने। कोनी मानना स्याणा। लग है, ये तो मन्ने दिखे। तम चले जाओ फिर, की बात ना। भेज दे माँ, तेरी मान लेगा मेरे बाबू, चल जाएगा, लेकिन वो दिन भी दूर कोनी जिस दिन ये पड़ोसी छत्ता ऊपर मंडेरा पे चुबारा पे चढ़ चढ़ के थारे तमाशे देखेंगे इस घर के। सौ के तोड़ की एक बात सै, जै मन्ने जिंदा देखना चाहो ना, तो मैं उसने ल्याऊं कोनी एक तलाक तक। भाई, म्हारा तो काम है कहने का, समझे तो तू मान ले म्हारी, और न्यूए तने मारने हैं, घर ते ही लिकड़ना बंद हो जाएगा आगे आगे। मार ले, तेरी मर्जी है। आओ। साहब बढ़िया देख ले। के करां जी? तो न्यू आकड़े तो घर बस्या करेंगे। जान तो अपनी मरण में आगी ना। नादान है वा। तो यो समझदार है, अपनी समझदारी दिखा दे। एक ना तो दिखानी पड़ेगी, जिब घर बस्या रहे। यो थोड़ी है, वा न्यो बोल है, वा न्यो करे है। कोई ना जी, मैं न्यू कहती तम चले जाओ, तम ले आओ। और कंधे मेरे जाए तक ना बने बात, ससुराड़ी इसकी ही नहीं जाना चाहिए। ठीक सै ले, कोई बात ना। चा बना दी फिर लिएगी क्लास। ठीक है। फिर समझाइए। चा बना दी। हाँ, तो मैं आ जाऊंगी, 4 बजे मैं पहुंच लूंगी, तो टेंशन मत ना ले। हाँ, चलांगे घूमण। अच्छा ठीक है, मैं करूँ फोन। मेरी बात सुन। हाँ भाभी। मैं नीचे जाके रसोई का काम करूँ, मशीन के अंदर कपड़े हैं, ड्राई कर रखे हैं, बस तू सुखा दे उन्हें फटाफट। कोई ना भाभी, तू मन्ने बताओ इतना, तू ही सुखा दे। ए फोन आ रहा है। बताने में 2 सेकंड लगे हैं और उन्हें सुखाने में 10 मिनट लगेंगे, तो सुखा दे। मैं नीचे जाके रसोई में काम करूंगी। तो भाभी, तम घर में दो दो बहू रही, फिर भी छोरी काम करेगी। जब लग मैं ना आई थी इस घर में, जब भी तम काम करया करती ना, जब भी लत्ते सुख्या करते। बहू तो खावे भी है बराबर, छोरी भी खावे है, तू पाछे तो रह है। तो मैं क्या बसण आ रही हूँ, कुछ दिन रहण खातर तो आ रही हूँ बस। तो जीजी, काम तो थारे घर ने भी करया करती, उरे एक आधा के हाथ लगा देगी तो क्या हो जाएगा? ना। एक बात तो, थम अपना घर ना जाओ, जो तम काम करया करो। हम 2-4 दिन खातर जाया करां, समझी? और तेरे लखणा तो लागता कोनी, तू आड़े 2-4 दिन डटण आ रही है, उल्टी जागी अपने घर में। तो फिर क्या दिक्कत है? मेरे बाप का घर है, मैं चाहे किसे टाइम आऊं, किसे टाइम जाऊं, थारा क्या दिक्कत है? दिक्कत कुछ कोनी, लेकिन मेहमान नवाजी खत्म हो चुकी है, इसलिए अब घर के काम में लग जाओ थम भी। मैं ना करूँ घर का काम। बहुत अच्छा, बहुत बढ़िया हिसाब किताब कर रही है। माँ, एक बात बता, या पूरा दिन फोन में लागी रहे, थकती कोनी या? फिर तन्ने के दिक्कत है? तो घर का काम करना क्यों ना जानती? क्यों, काम करना नौकर कोनी इस घर की या? ब्याह रखी है, पराई हो रही सही ब्याह। इसमें नौकर वाली कौन सी बात हुई फिर? ना, ना, हाँ, तो फिर तो हम नौकर हो गए, जो घर का काम करना है, नौकर बना है तो। नीम गट गई और इसकी नीम उड़र तो खुट गई। या अपना घरां करेगी जाके काम। फिर घर भी ना संभालती या तो। क्यों? किसने कही घर ना संभालती? रोज फोन आवें घर ते, रोज बात करूं मैं। जीजी, अच्छा? महीना होता आवे है तमने आई ने। तो फिर थारे के दिक्कत है? अरे बात करे तो घर संभल जाया करे, के दिक्कत कुछ कोनी। दिक्कत या है कि घर का काम करो उरे। या ना करे, आगे बोल। इस घर में बड्डी मेरी माँ है, और जो मेरी माँ कहेगी ना, मैं वो ही करूंगी। और मेरी माँ कह देगी ना काम कर ले, तो ही मैं काम करूंगी, तो मैं हाथ ए कोनी लगाऊंगी काम का। कुंवारी होंदी ना मेरी बेटी, तो थम तो बेरा ना के करो, या तो चोखा मन थारे ते पहले ब्याह दिया। माँ, जै तेरी इतनी ए बात मानना है, या नू कहे माँ के कहे ते घर का काम करूंगी, तो फिर सुथरा घर बसाण की शिक्षा क्यों ना देती तू इसते? क्या तै घरे बसा री है और के उजाड़ के आ रही है या? माँ, खाली रह रह नै इसकी नीत हराम में आ जाएगी, उत भी काम ना करेगी फिर। मैं आड़े ही बता दूँ हूँ, फालतू तो क्यों बोलूँ। हम दो दिन गाम चली जां ना माँ, तेरी आँख धोली हो जा है। इसने महीना हो गया उरै आई ने, पर इसकी सासू याद भी कोनी करती। क्यों? क्योंकि इसके लक्षण ये हैं, उड़ै भी उनके ऊपर बोझ है या, ज्यूकर आड़ै बैठी है। मेरी सासू नू बेरा है कि सारी हाण काम करया करती, कोई दिन घर ने जाओगी ना, आराम कर लेगी, जिब ना बुलाती मन्ने वा। हाँ, ठीक सै, कोई ना। सुलटेगी, तमने कोई मतलब कोनी इस बात है। और दो दो स्वानणी हो, कर लियो काम। तो माँ, हम तो अपना काम करने लाग रहे हाँ, पर न्यू कहा करे, आई बहू आया काम, गई बहू गया काम। तो या आ री है, इसकी गैल गैल काम भी तो बढ़ रहा है। मन्ने ना सिखावे, क्यूकर काम करया करे, गई बहू, आई बहू, समझ गई? मेरी बेटी का इतना काम कोनी बढ़ रहा जितना तू कहवे है। और करना पड़ेगा, मैं भी देखूं किस तरह कोनी करे। क्यों माँ, तेरी बेटी पाछे धरे है या रोटी कोना खाती? खागी, चूरमे बना बना खागी मेरी बेटी तो। तू आगे बोल, मेरे बेटे कमाण आले और मेरी बेटी खाण आली। मेरी ओड़ ते माँ हलवा खवा ले, आज पाछे काम मैं भी ना करके दूं तो या ना लगाओगे हाथ तो। जांदी रह तू, क्यों खूसड़े खा मेरे पे? ए माँ, इसके माँ बापां ने किमे सिखाया कोनी के इसती, क्यूकर शामी बोले या? या तेरे आए पाछे बोलण लाग गी है ना, या बोल जा मेरे आगे। तो माँ, तने बेरा ना, 7 बजे करके ना काम 8 बजे भीतर बड़ लिया करती है। ये मैं आ रही हूँ। तो फिर इन्हें नू बेरा है कि हाँ भैया दो बात कह देगी, क्यों सोण लाग रही इतनी। जब ये छो में आ रही है कि चली जा तो बढ़िया काम हो जा, मैं ना जाऊँ इबे। किसे कोनी सुननी राम तरह। हाँ। मन्ने बेरा है ना, मेरी माँ जिब आवे जिब लगाऊँ हूँ। बस, खुश रह बेटी। के है, मेरे आते फोन धर दिया, मैं तमने के कहूँ? मैंने पहले ही धर दिया, नु बेरा हां दे, इस फोन में तो लिकड़ भी लिया करो, काम भी कर लिया करो। ये फोन में तो बड़े रहो, पर मन्ने नू बता दो, मनीषा के घर ने के चाल रहा है? उनके घर ने के चाल रहा है, मन्ने के बेरा, मैं कोई अंतर्यामी हूँ? तो मन्ने तो लागदा कोनी कि या छोरी राजी खुशी आ रही होगी उरे। राजी खुशी आ रही होगी? तेरा दिमाग खराब हो रहा है? राजी खुशी आ रही है वा। राजी खुशी क्यां तै आ रही है? एक दिन भी तो है ना, ना तो उसकी सासू का फोन आया है, ना उसके बटेऊ का आया है। ऊपर ते है ना, पूरे दिन फोन में बड़ी रहे है, बाहर घूमना, हांडना, ये चीज इब शोभा देवे है के? ब्याह ते आधी महीना हो गया आई ने, अपने घर ने भी जाने की तैयारी करनी चाहिए। कदे तो आदमी नू कहवे कि हाँ भाई, मेरी तैयारी कर दो, मैं जाऊंगी। मन्ने तो नू लागे है, तेरे दिमाग में कीड़ी हांड गई। उस दिन माँ बेटी बतलावां थी मैं, सारी चीज राजी खुशी, सुसरे भी राजी खुशी, सासू भी राजी खुशी। हूँ, तू कहण लाग रही, मन्ने सुनी नहीं थी या बात। अच्छा, कह्या तै सब किमे ठीक हो गया के? कहण ने तो मैं भी किमे कह सकूँ हूँ। हाँ, बेरा है मन्ने, कहण ने तेरा के जी करे है। एक आधा काम उस छोरे का वो कोनी होंदा का। नू सोचे माँ की बार खामखा के टिकड़े तोड़न। काम करया ती मरते कोनी हम, अपने घर का तो करां ए हाँ। मन्ने नू बताओ, जै हम म्हारे घर ने चले जां तो कितने दिन छोड़ दोगे? हाँ, सही है, मैं तो चाहूँ ए नू हूँ, चली जाओ तो घर ने वा छोरी भी चैन ते जी लेगी, हम भी चैन ते रह लेंगे। हाँ, तलाक दे दे मन्ने, नू ए बाट देखे है तो तेरी भाण ने ही राख लिए फिर उरे। तलाक ने तो बीड़ी माचिस मान रही है, मिनट में तने पकड़ा दूं। मैं तो किम्मे ना मान रही। फोन करो हो कि सासू धोरे, के मैं ए कर लूं? कर लूंगा फोन, के हो रहा करना है? हाँ, तो करियो दिखा। म्हारी कोई लड़ाई थोड़ी ना हो रही है। कर लो फिर। तेरा बहम काढ दूं, ले। बहम तो देखूंगी, थारा लिकड़े के मेरा। जा फिर कर लूंगा बात वहां पे। फिर मैं धोरे बैठी दिक्कत देऊं हूँ, मैं भी सुन लूंगी। इसका फोन आ गया, इनने खा लिए सारा दिन फोन ना आलन। सोमी, आज ये बादल नुए हो रहे थे क्या? हेलो। राम राम जी, ठीक हो आप? हाँ, बहुत बढ़िया, आप बताओ। हम ठीक सां जी। मेरा मौसम वौसम भी ठीक है? हाँ, सब बढ़िया, अपनी बता दो। बस ठीक ठाक। नू बताओ, म्हारी बाण की याद कोनी आंदी क्या आपने भी? जी, याद तो घणी आवे है। फिर आंदे कोनी लेणे? मैं किस मुंह तै लेण आऊं जी? आपने के बेरा कोनी के बात हो रही, के ना हो रही। किस मुंह तै के बात? जिस तरह पहले लेण आया करदे हो, उस तरह आओ, मोस्ट welcome है। ना जी, वा बात तो रही ए कोनी इब। बात कोनी रही? के बात है कुलदीप जी, आप दो मन दे तू। रुक जा माँ, मनीषा ने थारे आगे किम्मे कोनी बताई के? ना, म्हारे तो कुछ ना बताई। क्यां नै बतावै थी, कसूर में थी बेटा या। लो, मेरी माँ तै बात करो जी आप। क्यों बतावै थी बेटा, कसूर में सै, रूस के जा रही सै आड़े तै। राम राम मौसी, पहले तो। राम राम बेटा, राम राम। मौसी, उरे तो सही राजी खुशी रहवै है, बोल्या ना भाई, मैं तो अपनी मर्जी तै आ रही हूँ, अर थाम मन्नै जाण के ना कहियो, मैं आपे चली जाऊंगी, म्हारे तै तो नू कहवै है। राजी खुशी की तो बात मैं बताऊं जी। हाँ। खूब तमाशे दिखाए लोगां तै, ना तो अगली नै कदे घूंघट पल्ले का तो बेरा ए कोन था, पहरण ओढ़ण का, हम सारी चीज इसकी बर्दाश्त कर गए थे, लेकिन अगली नै आखिरी हद या होगी, मेरे माँ बाप के स्यामी बोली है। तो कुलदीप जी, या बात तो आप म्हारे तै उस दिन भी बता सको थे, उस दिन इस बात का समाधान हो जांदे। मैं न्यू कहूँ जी, मौका ए कोन दिया, अगली लेगी ठा के बैग अर पार, या तो किसकी सुणै थी? बोल्या मैं तो, या गई अपणे घर ही, मेरी बाट ना देखियो। बता फिर मैं किस मुंह तै फोन करूं? मैं न्यू सोचूं थम ही फोन करोगे, ना थमने फोन करया, ना उड़ै तै किसे नै फोन आया। इब बता मैं के करूं? चलो, आप वाली बात भी ठीक है। चलो ठीक है कुलदीप जी, बात नू है, फिर मैं इसतै बात करूंगा घर नै बतला के नै। आप तो फिर भी नू समझदार हो, इसमें बालक बुद्धि है। ना जी, समझदार की बात या है जी, मैं तो इसनै लेण आऊं कोनी। आप जिन पायां तै गई थी ना, उनने पायां तै आओगी तो यो घर सै इसका, अर ना मैं नहीं लेण आऊं। ना, बहुत बढ़िया, अच्छी बात है। आप टेंशन ना लो इस बात नै, मैं उसनै आज ही ले आऊं बिठा के ना मोटरसाइकिल पे। ठीक है जी, यार, इसतै पूछूं, बात करूं इसतै मैं, के बात है, समझा के ल्याइए रे बेटा अपणी बाण नै, कदे आंदे आड़े वो अखाड़ा मचा दे। ना मौसी, चिंता ना करे, तो समझा के ल्याऊंगा। हाँ। म्हारे बर्दाश्त ना होवे बेटा, ना हमने ये काम देखे और ना हमने करे। ना, ठीक है, ठीक है मौसी। ठीक है भाई। कै बजे ती आओ साहब फिर? मैं फोन करूँ आपको तो रही, बताऊँ। ठीक है जी, राम राम जी। राम राम। सुण ली होगी इबे, पाट गया बेरा, किसने के कर राख्या है। तमने तो कमी म्हारे में दिखे है पर। बुलाओ छोरी नै, कड़ै है वा? उसने तो मैं बुला दूंगी और देख लूंगी के कर लोगे। राजी खुशी समझा के और इसने घर नै छोड़ आओ। या छोरी माँ उरे लुक मिचाई खेलण आ रही है अपणे गेल। के कहण लाग रहा टिंगर, तू नू तो बता दे मन्नै। के कहण लाग रहा, उसनै बुला, आप बेरा पड़ जाएगा। और रोला करके आ रही है या। अच्छा, रोला करके आओ तो मन्नै बताओ कोनी, अरे माँ सूं मैं इसकी। इसकी गलती सै, बताओ क्यूकर तन्नै? अरे कै दिन हो गया आई नै, मन्नै बताओ कोनी अरे। किसे नै किमे समझ थी कोनी ओड़ै या। के हो गया? तेरा भाई बोले है, और यो ही बताऊगा के हो गया। देखी माँ, के जोर का हाथ खींच के ल्याई मेरा। इतनी सूधी छिपकली ना बणे तू, बेरा है मन्नै के करके आई तू। तो मन्नै कर के दिया, मन्नै के माणस मार दिए, चिल्लाण लाग रहे मेरे पे। फिर तू बतांदी क्यां तै कोनी, मोटर वाला करके आ रही हूँ भाई। आए। किसने कर ली लड़ाई? मैं तो कोई लड़ाई करके आई ना। मनीषा, इब भी झूठ ना बोले, तेरी सासू ने और कुलदीप जी ने सारी बता दी। फोन कर रखा था मन्नै उनका धोरै, माँ के बात सै, लेण क्यां तै कोनी आंदे, बोले लेण क्यूकर आवां, उरै लड़ाई करके जा रही है। लड़ाई साची करके आवै, उरै जूठा पाणी का गिलास भी ना ठावै, तो उड़ै के मैं अद्धा मुक्का मारती होगी या। उरै ऐश करण आई थी के नू तू? आए। माँ, एकली मेरी गलती कोनी, गलती उनकी भी है। कदे तो न्यू कहूँ खेत में चल जा, कदे न्यू कहूँ डांगरां का कर ले, फिर न्यू कहूँ घर का भी कर ले। इतना काम मेरे तै कोई बणे है? मेरा मुंह तो फूक देंदी है, हैं? ब्याही है मन्नै, जामड़ी तो मेरी है। कदे तू न्यू सोच रहा इब कोनी मारेगी। तन्नै ओड़ै बेड पे क्यूकर बैठ के ना खाणा खुआ देवे। उनने ब्याह तै पहले नू कही थी, घर घर का काम करना, नू ना कही थी कि डांगरां का भी करिए, खेत का भी करिए, फिर घर का भी करिए। इतना काम ना बणे भाई मेरे तै। क्यां तै कोनी बणे तेरे पे काम? बैंक में लाग रही के तू? काम ना बणे तेरे पे, घर का तो काम कर सके है। अच्छा, तेरे पीहर आके तो तू नू चाहवे कि तेरी भाभी तेरे आगे आगे सारा काम करे और आगला का तू करे कोन्या। या कोई बात कोनी भाभी। आ लिया बटेऊ का फोन मेरे धोरै भी। ये बेरा पाट्या ना सारी बातां का तो, क्यों घर छोड़ आई तू? आवेगी थोड़ी बहुत शर्म, नू छोड़ के आया कर के घर? तो भाई मैं भी अपना घर छोड़ के राजी ना थी, पर उन्हें मजबूरी इतनी कर दी। के मजबूर कर दिया? तेरे पे पत्थर ढुआया करती के? तकलीफ में तेरी छोरी, इस पे घर का काम ना बण्या करता। ला ली बेचारी ने छाती के, दूसरे फेर ब्याह दिए कोई राजा महाराजा के। ए चुप रह बस, मुंह बोच तेरा, काला मुंह की। तो सही कह है, फरी के फरी। मेरे ठीक सै, मानू मैं इसने गलती कर दी, फिर इतनी बड़ी भी गलती कोनी, तू इतनी बड़ी सजा देने लाग रही। तो माँ, फ्री के टिकट कोई कोनी खुआवे। ठीक सै तो भाई। बसा भी क्यूकर गी जब इस पर काम ही नहीं बणता तो? ढिंडा ने म्हारा मुंह फूक देंदी, हम उड़ै आ जांदे। तो माँ, मैं के कहंदी थी, मन्नै के मेरे तै काम करवाओ है, उल्टी तू आके मन्नै सुणांदी। अरे बेरा पाट गया ना सबने, सारा गांव ने बेरा पाट गया इब। ये बता। खाना ही पड़ेगा, खाली बैठ के खाऊ है कि? ये बांडी ओड़ै सफेदा पे लाकड़ी तोड़ दी, फिर बेरा पटेगा, लाओगे नोट बड़ा भरोटा। भाई, मेरे तै गलती होगी कि मैं लड़ाई करके इस घर में आ गई, पर ना तो और कोई घर टोह रखा था? ना माँ, इसी तो कोई बात कोनी। मैं तो नू कहूँ, तुम छोड़ के आओगे ना, छोड़ आओ मन्ने। पर उनने कहा, ये मेरे की लड़ाई नहीं करेंगे, लड़ाई करण जी मन्ने गुस्सा आ जाए है। काम करेगी तो क्यों लड़ाई करेगा कोई? पागल कुत्ता पाड़ रखेंगे वे। गुस्सा सब नै आवे है, तेरी भाभी नै भी आवे है, जब तू काम तै नाटै थी। पूरे घर में भी एक काम का हाथ कोन लांदी। तेरी मेर लेऊं थी, अक मेरा एक बेटी है, कोई बात ना। मन्ने नू ना बेरा था, तू इतने पुआड़े करके आ रही सै। कामचोर है। गलती होगी माँ, बस ये क्यों होगी गलती, ठीक, तेरा झोला ठा ले, चल फटाफट बैठ मोटरसाइकिल पे, छोड़ के आऊंगा तन्ने। नू मत ना भेजो। हाँ, पागल हो रहे हो के? ना माँ, रहण दे। क्या तो इब गंगा नुहा के ल्यावां, नू ना भेजो इसने। बटेऊ है, बटेऊ नै बुला लेंगे, सुथरी ढाल विदाई करांगे। वो कोनी आवे, साफ नाट ग्या अगला, नू बोली मन्ने लेण नहीं, आ जाओगा। मनाना पड़ेगा। छोड़ो यो, तैयारी तो कर दे इसकी। हाँ, काट दो इसके नाखून, लगा दो इसके मेहंदी, करोगे तैयार इसने थाम। बस इबे मान भी जाओ, बालक थी, होगी गलती। भाभी, गलती होगी मेरे तै, जो माड़ा के थमने दुखी कर रही थी, पर इब मैं जिब आऊंगी इस घर में, जो थम बुलाओगे, बार त्योहार राजी खुशी। ना, जब वे भेजेंगे, जब आओगी, क्योंकि यो घर तो तेरे खातर हमेशा ही खुला रहेगा। म्हारी मर्जी ना चाले, तू कब आवे कब ना, लेकिन जब वे भेजें, जब वे पां ठाणा उड़े तै। ठीक है भाभी, जुकर थम कहोगे, मैं नुए करूँगी। भाई, गलती होगी, माफ कर दे, आइंदा पाछे इसी गलती कदे ना होगी। ठीक सही, बढ़िया, तो 2 साल तक उरे फटाफट आ जा। तो इब सिले सिले चली जा, ठा ले तेरा। नू ना, थम पागल हो रहे हो के? चल तू भीतर चल।